जय जोहार संगवारी हो, आप मन the लोक मीडिया के नवांकुर कलाकार और वायरल हे देखत हो। और अभी हमन एक ऐसे जगह में हवन, एक वीडियो छत्तीसगढ़ में बहुत ट्रेंडिंग करत हे, पुष्पा फिल्म हरे साउथ में, और श्रीवल्ली के जेन हवे तो छत्तीसगढ़ी जेन वर्जन हवे, छत्तीसगढ़िया अल्लू अर्जुन जेला हमन के वो तेरी झलक अशरफी श्रीवल्ली नैना मदक। कहाँ गोबर आगे बीच में रे? ले कहीं नहीं हो एक बार। अमन सागर हे, बहुत स्वागत हे। जय जोहार भैया, जय जोहार। अमन, ये वीडियो ला कब बना रहे हस? काबर कि अभी पता है आप ला कि मिलियन में देखे जात हवे, लाखों झन अलग-अलग क्षेत्र में देखत हे एला। हाँ, तो हमन सोचिन कि ये, मतलब, ये सॉन्ग बहुत चलत रहिसे, एकदम ट्रेंडिंग में रहिसे। तो मूवी भी आइसे, मैं मूवी भी देखे हूँ, तो मोला लगिस कि बहुत वायरल होथे सॉन्ग ह, बहुत ज़्यादा एकदम श्रीवल्ली, श्रीवल्ली। तो फिर मैं सोचे कुछ एमा नया ट्विस्ट डाले जाए, जेमा लोग मन पसंद करे बहुत ज़्यादा। तो फिर मैं सोचे हूँ, फिर सब हमन, फिर भाई मन एदे, फिर सोचेन कि भाई कुछ ऐसा नया वीडियो बनाथन ये सॉन्ग में, जेमा देख के सब झन खुश हो जाए, हैप्पी हो जाए, एकदम एंटरटेन करे। ओकर बाद फिर डिसाइड करेन, सोचेन एक जगह बैठ के कि हाँ, कैसे करना है, ऐसे करना है, ऐसे डालना है, ऐसे करके फिर मैं सब झन सोचेन दो चार झन। ओकर बाद फिर कैमरा पकड़ के अपन आगेन सीधा, ओकर बाद फिर बना देन, ओकर बाद फिर एडिट करके डाल देन। ओकर बाद फिर सोचेन कि जो होई सो होई, देखा जाए उसे करके। ओकर बाद फिर सुबह उठ के देखता तो वाह, वायरल, ट्रेंडिंग एकदम, मैं शॉक हो गया हूँ। फिर ओकर अगले दिन फिर देखता हूँ, फिर सबके स्टोरी, स्टेटस, FB सब में देखता हूँ, फिर वायरल एकदम, फिर बहुत ज़्यादा शॉक हो गया, एकदम लगिस कि अरे अच्छा है, ऐसा करके फिर एकदम। अच्छा, अमन की मम्मी, मम्मी, वीडियो मन वायरल होत हे, आप ला पता है कि वीडियो लइका बनाथे और अलग-अलग जगह पे देखे जाथे? हाँ, मोला पता है, अब अच्छा भी बनाथे। अब मैं चाहता हूँ कि मोर बेटा आगे बढ़े और सबके दुआ से आगे बढ़े और बढ़िया से खुश रहे। रेखा सागर जी, ओकर मम्मी और सब झन से हमार बातचीत होइस हवे। अच्छा, तो अभी जेन वीडियो के जब उल्लेख के बात होथे तो ये वही जगह हरे, यही वो जगह हरे। भाई दिखाही कैमरा में जेन हवे ते, इही म गिरे रहेस का? हाँ, इही म गिरे रहे। तो ये जेन तमाम, यही वो जगह हरे, यही वो गोबर हरे। छत्तीसगढ़ में जब बात आथे कि गोधन न्याय योजना के, तो गोबर अभी 2 रुपये किलो में बिकत घलोक हवे। तो छत्तीसगढ़ सरकार के जेन अभिनव पहल हे, वीडियो के जब बात आथे तो अलग-अलग जगह पे अब वीडियो मन जात हवे। हाँ। है ना? कब ले वीडियो बनात हस? मैं, हाँ, तो जैसे परंपरा अनुसार मोर गृह प्रवेश टिकटॉक से होय रहिसे। तो टिकटॉक में हमर दो चार झन ग्रुप में रहेन लड़का, जैसे कि अमित साहू, यमन साहू, देवेंद्र साहू और मैं, तो हमन चार झन रहेन। तो हमन चार झन बहुत, मतलब, टिकटॉक में बहुत मिल के बनाते रहेन वीडियोज़, तो हमें अच्छा रिस्पॉन्स मिलत रहिसे, एकदम मस्त रिस्पॉन्स। तो जैसे अब बैन हो गए, तो बैन होए के बाद फिर कोई प्लेटफॉर्म नहीं मिलत रहिसे कि का में बनाया जाए, कैसे एंटरटेन किया जाए, तो खाली बैठे रहेन घर में। ओकर बाद फिर रील्स आइस इंस्टाग्राम, इंस्टाग्राम रील से फिर मैं स्टार्ट करेंव रील बनाए ला, तो फिर फर्स्ट रील से उतना रिस्पॉन्स नहीं मिलिस। फिर मैं सोचे हूँ कि अरे अच्छा प्लेटफॉर्म है, अब मौका नहीं छोड़ना है मोला, ऐसा करके फिर मैं ओमे स्टार्ट करते गया हूँ, करते गया हूँ, बनाते गया हूँ, बनाते गया हूँ, बनाते गया हूँ। तो एक वीडियो जो है मोर बंदर वाला, मैं डबिंग किया मैं, तो मैं 1 मिलियन गिस वायरल। तो मेरे फिर मोर स्टार्ट होइस वायरल होए के अच्छा खासा। तो ओकर बाद फिर से मोर रीच गिर गई अकाउंट के। ओकर बाद फिर से चालू करेंव मैं अपन वीडियो बनाना। फिर अच्छा खासा तो वायरल होते गिस, वायरल होते गिस, वायरल होते गिस। फिर तब भी से मोर रीच नहीं बढ़िस। तो फिर मैं बोलता हूँ घर वाले मोला मोर फ़ोन चाहिए अच्छा खासा एकदम से। तो मोर घर वाले मन फिर मोला ला के दिस हे, वो भी थोड़ा आईफोन ला के दिस मोला। फिर मैं ओमा बनाया, स्टार्ट करेंव, फिर अच्छा खासा HD quality में बनिस मोर वीडियो हा, अच्छा खासा एडिट भी करेंव, अच्छा खासा मेहनत भी करेंव, मैं बहुत ज़्यादा मेहनत करेंव। और फिर स्टार्ट करेंव, स्टार्ट करेंव, बनाते गए, बनाते गए, ओकर फिर आज देख सकत हो मोर एक वीडियो वायरल होइस हे। और मोला फील्ड में हो गए 3 साल, 3.5 साल हो गए, जो कि मैं बहुत मेहनत करत आत हूँ वीडियो क्रिएटिंग में। बिल्कुल, तो जब हम कंटेंट के बात करथन, हाँ। तो काकर काकर से इंस्पायर होत होबे, ओकर बाद कॉमेडी जोनर ही काबर चुने हवस, अउ भी काफी जोनर में बन सकथे। हाँ, तो मोर जैसे कि इंस्पायर है तो एक ही हवे, मोर पापा, जो कि मोला बचपन से मोला सिखात आथे कि वो मोर पापा मिथुन के बहुत अच्छा डबिंग करथे, जो भी कि मैं हा बचपन से ओकर साथ से कॉमेडी सीखत आत हूँ। और रही बात एक अभिनेता है शाहरुख खान है, और हमर CG के हवे अनुज शर्मा जी हवे, और भैया हमर अमलेश नागेश भैया भी है। तो फिर सब झन से इंस्पायर होए मैं हा, फिर मैं भी सोचूँ कि मोर टैलेंट ला मोला दिखाना है, बस ऐसे करके फिर मैं स्टार्ट किया। और कॉमेडी तो, कॉमेडी के तो अलग ही लेवल होथे। कॉमेडी काबर कि जितना आप मन लिपसिंग करके बनात हो ना, उतना ओमा व्यू वगैरह, लाइक्स वगैरह नहीं जाए, जितना कॉमेडी में जाथे। कॉमेडी में का है, हास्य जो है ज़्यादा होथे। एमा इंसान मन, आदमी मन ज़्यादा एंटरटेन ज़्यादा होथे और हंसथे और अपन ओकर मन के मन बन जाथे। है ना, एक प्रकार से। तो मैं सोचेंव कि कॉमेडी बनाना है और बीच बीच में अपन लिपसिंग वगैरह भी बनाते रहता हूँ। तो संगवारी हो, जैसे कि मैं डबिंग वाला बताना चाहूँ कि तो मैं, जैसे कि बहुत झन बनात रहिसे डबिंग वीडियो में, तो हमर छत्तीसगढ़ में तो बहुत सारा डबिंग, मतलब डबिंग वीडियो बनाथे, बहुत झन बनाथे। तो मैं सोचेंव कि महूँ ल भी थोड़ा एक बार डबिंग करके दिया जाए ऐसे करके। तो फिर एक वीडियो सामने आइस बंदर वाले, तो बंदर वाला सामने आगे तो अरे, तो ऐसे करके फिर मैं सोचेंव एक बार मोर डबिंग वीडियो बना देना चाहिए करके। फिर मैं डबिंग वीडियो करके बना देंव तो इतना वायरल, इतना वायरल, मोर बिलीव ही नहीं होइस कि अरे 1 मिलियन व्यू चल दिस, और बहुत ज़्यादा वायरल होइस हे। डबिंग भी अच्छा आथे, एकदम मस्त। वो वीडियो ला कैसे बना रहे हो? वो वीडियो ला मैं, हाँ, ये दे, ये दे, ये दे, चढ़ा ना वो, चढ़ा ना वो, चढ़ा ना, रोगहा तो हूँ एकदम निचट गधा, बडू, दिन भर एती गिरत, चढ़ा देना, रोगहा, लागिस होगी थोड़े ना, नहीं लागिस, रोगहा गिरत थे, एती, एती भारी। अच्छा, तो अभी के समय में कॉमेडी वीडियो काफ़ी अलग-अलग जगह पे देखे जाथे। अमलेश नागेश के उल्लेख करिस हवय और भी जेन तमाम लोगन मन हवय। तो अब जेन हवय, वीडियो वायरल होथे, लोगन मन के बीच में जानल जाथस और अपन तरीका के पहला वीडियो इंटरव्यू घलोक होथे, हाँ। एक्सक्लूसिव के वो। बहुत ज़्यादा एक्साइटेड। और भाई दिखाही, सब संगवारी मन हवय, कैमरा घुमाही हे, तो ये जेन हवय, तमाम लोगन मन हवय, पूरा ऐसे ऐसे घुमाही हे। दिलीप सागर जी, अमन भाई के पिताश्री हरे। तो आप मन जेन हे, शुरू से आप ला ये सब चीज में रुचि हवय, जैसे हाँ। भाई एला भी आप प्रेरित करथव? का हे, मोर बचपन से मतलब ये शौक ही रहिसे। अउ मोर अब काय देखत देखत काय पूरा परिवार में जैसने रहते रहे, वैसे टाइप के कुछ फर्क पड़ जाथे। वैसे मोर लड़का भी हे, मतलब बचपन से ओकर मोबाइल ला धरा देन तो मोबाइल ला धरिस, मतलब आजकल के ला जानत हवा, फ्री फायर हे होते हैं कुछ कहीं, इसने बढ़िया मोर बेटा ला भगवान आप मन के आशीर्वाद से बढ़िया आगे बढ़त हे। अच्छा, अब जेन हे एला कैसे देखना चाहत? काबर कि अब का हे, जो भी टैलेंट हवय, पढ़ाई लिखाई के साथ में एक ऐसे हे जेमे इंटरेस्ट हवय, ओमे लइका मन अब आगू बढ़थे। हाँ। तो ए लइका ल ते कैसे देखना चाहत हस आगे के समय में, जैसे? अब मोर लड़का हा ऐसे हे कि ऐसे माँ बाप ऐसे होथे कि कोई भी चीज़ में आगे ही बढ़े, हमेशा अच्छा रहे, कोई भी चीज़, चाहे नौकरी होए या कोई भी कुछ भी होए, एनी रेट मतलब आगे बढ़ना चाहिए ऐसे हे। ओके, तो आप मन ला भी जैसे मिथुन के जब उल्लेख होथे, ओकर मिमिक्री वगैरह करथव का आप? नहीं, नहीं, ऐसे कुछ नहीं। तो का करथे? करथे। हाँ, तो आज थोड़ा सा, काबर कि ऐसे मंच हरय कि ये माध्यम से आपके आवाज जेन हे। ओए, क्या रे, ओए? पब्लिक के पास टाइम नहीं क्या? अपन के पास बोल, कटनी कर बोल, मालूम? ओए। क्या बात, ताली बजाइएगा। तो अभी जेन संगवारी हो, अमन के पिताजी हरे और काफ़ी खूबसूरत जेन आवाज़ जेन रहिस हवय, मिथुन खास करके वो एकर फेवरेट हरे। और हमन बात करत हन, एक ऐसे जगह में हवन जे आप देख पाहू, बैकग्राउंड ला देखव, अमन करा हमन फिर से जाबो, ठीक है अमन भाई? ये जेन एरिया ल देखत हूँ तो केजीएफ के याद आथे, तो मैं अल्लू अर्जुन बोलत रहे हूँ, ते रॉकी की अल्लू अर्जुन? अल्लू अर्जुन। ओके, ओके। हाँ। अउ जैसे वीडियो बनायस, हाँ। वीडियो ले जब वायरल होत हवे, अलग-अलग जगह पे जात हवे, हाँ। तो वीडियो के माध्यम से अब कौन से टाइप के कंटेंट लाबे? काबर कि वायरल हो जाथे एक ठन, हाँ, देन फिर जिम्मेदारी घलोक बढ़ जाथे, या तो फिर आप ला वो चीज़ ला कंटिन्यूटी में रखना हवे, हाँ। अच्छा वीडियो लाना, जैसे बचपन का प्यार एक होइस, अलग-अलग जगह पे गीस हवे, अउ कैसे टाइप के एक्सपेरिमेंट करबे वीडियो में? अब जैसे कि आज के डेट में देखत हन कि पब्लिक ला कुछ नया चाहिए, नया एंटरटेन चाहिए, नया चाहिए कि कुछ लड़का कुछ ऐसे वीडियो बनाए जेमा इंसान एंटरटेन होए, अच्छा खुश होए। लाइक कमेंट्स एक मामूली सी बात है, नॉर्मली बात है, जो कि इंसान गोबर के फोटो खींच के डाले तो मन लाइक कमेंट्स आ जाथे। लेकिन पब्लिक ला एक ऐसी वीडियो चाहिए रहिथे जेमा ओमा टैलेंट दिखे और अच्छा से न्यू यूनिक वे दिखे, एकदम अच्छा दिखे। तो ऐसे कुछ वीडियो लाना चाहूँ मैं आगे, बहुत ज़्यादा एकर से बेहतरीन लाहूँ मैं, अच्छा से, जैसे कि कलयुग है, तो एकर से अच्छा से अच्छा कंटेंट। तो संगवारी हो, अभी हमन अमन करा बात करत हन, इहो जगह रहिस हवय, और आपके बारे में बात करबो कि अमन जेन हवय ते ह कैसे शुरुआत होथे, यहाँ तक आए में जर्नी कैसे रहे, कहाँ घर हो, ओकर बाद पिताजी जैसे बैकग्राउंड में और बात हो। तो मोर नाम अमन सागर हरय, मैं ह कसडोल के रहइया हरव, बलौदाबाजार जिला। तो वहाँ बहुत दिन से रहेन हमन, तो कुछ कारणवश आर्थिक प्रॉब्लम की वजह से हमन ला यहाँ आए ल पड़िस, हमर सब मम्मी पापा मन ला। तो यहाँ आके फिर हमन ला यहाँ 13 साल हो गए हमन ला। तो 13 साल से हमन यही हवन। तो फिर पढ़ाई भी मोर यहीं चलिस हे, पढ़ाई बहुत अच्छा खासा चलिस हे। तो फिर यही के हमन वासी हो गए, बहुत बहुत अच्छा चलिस हे पढ़ाई भी है। ओकर बाद फिर टिकटॉक प्लेटफॉर्म आइस हे, ओकर बाद फिर मैं बनाए स्टार्ट करे वीडियोज़ वगैरह, तो आप मन देखत आत हो कि इंस्टाग्राम में फिर मैं आ गया हूँ, वीडियो क्रिएटिंग चलतेच हे। ओकर बाद फिर अभी मोर पढ़ाई जो है गैप है, अभी नहीं करत हूँ पढ़ाई, ओनली वीडियो क्रिएटिंग में ही ध्यान देता हूँ। लेकिन संगवारी हो, ध्यान रखो, एजुकेशन इतना ज़रूरी है कि इंसान ला बहुत ज़्यादा ज़रूरी है। पढ़ाई के बिना लाइफ पूरा अधूरा है। लेकिन हाँ, जो आप में टैलेंट है, ओला दिखाओ बखूबी, लेकिन टैलेंट के साथ साथ एजुकेशन भी ज़रूरी है, बहुत ज़्यादा ज़रूरी है। ओके, तो आप मन जैसे कौन ऐसे छत्तीसगढ़ में कॉमेडियन है या जेन अभिनेता है, जेकर साथ काम करना एक ड्रीम हवय जैसे? मोर ड्रीम हवय तो मनोज शर्मा सर, मोर ड्रीम है सिर्फ ना। अमलेश नागेश ना। अमलेश नागेश तो हाँ, मिल जो बहुत अच्छा, मोर सौभाग्य रही कि मैं ओकर भैया मन संग काम कर पाऊँ बहुत ज़्यादा। ओके, तो अभी के समय में कोई भी वीडियो वायरल हो जाथे, ओकर बाद अलग-अलग जगह पे जब जाथे, तो वो चीज़ ला बरकरार रखना रहिथे। अमन से हमार बातचीत होइस हवय, 2-3 दिन से हमार गोठ बात होत रहिस हे, देन फिर अंततः यहाँ पहुँचेन। जब मैं बोले हूँ कि छत्तीसगढ़ के अल्लू अर्जुन, मैं सबेल बोले हूँ कि एकर जेन अंदाज रहिस हवय, वीडियो में आप मन जैसे देखे हवा, और लाखों मिलियन ये वीडियो देखे गए हे, और व्हाट्सएप के स्टेटस में भी आप मन भी देखे होहू वीडियो से पहली। यही ओकर कपड़ा रहिस हवय, और यहीं पे ओकर चप्पल के चुटका वगैरह सब यहीं रहिस हवय। संगवारी हो, अभी के समय में आवश्यकता है कि आसपास में जो टैलेंट हवय, वो जेन सामने आना चाहिए। The लोक मीडिया के माध्यम से आज आपके इंटरव्यू होय हवय। हाँ। और संगवारी मन ला संदेश आपके वीडियो के लिए? वीडियो के लिए तो मैं जो आपके फैंस, मतलब जे मन आपके वीडियो शेयर वगैरह करे हो, वो मन ला का बोलते? तो सब झन ला दिल से धन्यवाद, एकदम शुक्रिया सब झन ला। मैं बहुत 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 दिल से आभार हूँ सब झन ला कि मोर वीडियो ला इतना ज़्यादा सपोर्ट करे हो। मैं अपन लाइफ में नहीं सोचे रहूँ कि मैं इतना आगे बढ़ रही हूँ, इतना वायरल हो जाऊँ। सब झन ला बहुत ज़्यादा शुक्रिया, दिल से आभार हूँ पूरा ज़िंदगी भर मैं बहुत ज़्यादा। और ऐसे ही मैं आप मन ला एंटरटेन करूँ हमेशा, ऑलवेज। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार संगवारी हो। कैमरा के पीछे में भाई हवय, जे ये भाई के कैमरा जेन वीडियो ला ही बनाथे। भाई, आपके नाम क्या है? मेरा नाम खोमेंद्र मार्कंडे है। अच्छा, खोमेंद्र मार्कंडे जी इनका नाम। अच्छा, आप भी वीडियो बनाते हैं? जी। अच्छा, ये जैसे आप वो शूट किए थे आप, है ना? ठीक है। हाँ, हाँ। तो कितना समय आप लोगों ने इसको शूट किया? और ये तकरीबन 1 घंटा। 1 घंटा में? हाँ। एक मैं अमन ला 5-6 साल से जानत हूँ मैं, हाँ। उस समय पहले ये तो खास दोस्त नहीं रहिस हे हमन के। अब जब से हमन इतने ऐसे हमन इतने, तो ऐसे हुई से फिर दोस्ती वोस्ती बढ़िस हे हमन के। ओकर बाद थोड़ा मैं भी एक वीडियो में काम वाम करे रहूँ थोड़ा बहुत में, फिर बंद कर दे रहूँ मैं भी। ओकर बाद एक भाई वीडियो वायरल वाले से बताइस भाई हा। हाँ, मैं उसकी बड़े मम्मी हूँ। हम लोग सब किराए पे रहते हैं एक जगह, और वीडियो बनाता है लड़का, हम लोग को बहुत खुशी होता है। और आगे वो हमारा दिल से इच्छा है कि वो आगे बढ़े, अब आप लोग उनको आगे बढ़ाओ। और वो मेरा ही बेटा है। अच्छा। जो मेरा बात मानता है, मैं बोलती हूँ कि अच्छा अच्छा वीडियो बनाओ, बनाता है। मैं दर्शन दास बोल रहा हूँ और इसका वीडियो देखा हूँ, बहुत अच्छा बनाता है और हम लोग सब लाइक करते भी हैं और सपोर्ट भी करते हैं और अच्छा है, आगे बढ़े। अमन के बड़े पिताजी से अब हमार बातचीत होही कि वीडियो जैसे बनात लइका, है ना, तो आप मन एक समय सपोर्ट करथो कि बोलथो, "अरे, का बनात हस यार?" ना, ना, बच्चा अच्छा है, एला फुल सपोर्ट है हमन ला दिल से भी। और बच्चा से एक वीडियो चलाए और बहुत फेमस होए करके हमन दिल से बोलथन भी। चलो, तो आज एक ऐसे युवा से मुलाकात करान अमन से, और बहुत आप मन एकर वीडियो ला देखत हवो, सपोर्ट करो, काबर कि जरूरी होथे कि ओकर अच्छा कंटेंट जेन आथे। और छत्तीसगढ़ के जेन वीडियो हवे, अलग-अलग जगह पे भी देखल जाथे, जे छत्तीसगढ़ी समझथे या वो जेन गोबर वाला जेन रिहिस हवे, तो काफ़ी अच्छा एक्सपेरिमेंट रिहिस हे। और अमन के साथ शुभकामनाएं हैं कि आने वाले समय में और भी अच्छा कंटेंट लाए। वायरल हे नवांकुर कलाकार के। The लोक मीडिया से मैं तेज साहू और आप मन वीडियो देखत रहो। शुक्रिया।